घरी में घर छूटे न भरी भदरा सजे में यातना करेलू ढेर। घरी में घर छूटे न भरी भदरा सजे में यातना करेलू देर। दौरा लेके थमकल बहानी, दौरा लेके थमकल बानी, हो गईले अरघ के बेर। दौरा लेके थमकल बानी, हो गईले अरघ के बेर। दौरा लेके थमकल बानी। सेल्फी खिंचाले रुकी ना एगो सेल्फी ले ली। पिया काहे जदाया पुतानी एगो छोटी के सेल्फी खिंचाली। अभी आमा जी दामा छोड़ावतनी रउआ चली घाटे हम आवतनी। काजल पाउडर रेड लिपस्टिक करे में घरे कैलू कुबेर। दौरा लेके थमकल बानी, दौरा लेके थमकल बानी, हो गईले अरघ के बेर। दौरा लेके थमकल बानी। स्वामी जी साफा पहले जाके होई कनाफा। अभी बबुआ के पड़को नहीं खेल। राजानी स्वामी जी साफा पहले जाके होई कनाफा। बबुओ के पड़ा कना आइल बटे, उहो रूसी के होने लुकाइल बटे। कहे संटू अनिल विजय काहे ना तू करे लुकेर। दौरा लेके थमकल बानी, दौरा लेके थमकल बानी, हो गईले अरघ के बेर। दौरा लेके थमकल बानी।